तोला दिखाई नहीं दे रे, अतका बड़ा दिखाई नहीं दे। हाँ, कनी, मोला धक्का मार। हाँ? हाँ? आटा माजी सटकली। इतना गोंदई गोंदूंगे बेटा, इतना बड़ा ऑफिसर खड़ा है, तेरे को दिखाई नहीं देता। तोला पुट्टू डोकरा। मोला डोकरा कथे, मोला हुदर बेटा। हाँ, ते अब्बड़ चमकाथस, तोर सन नी खेलन, जा, हम जात हन, जा। नहीं त मैं लइका हूँ, ते मैं खेलहूँ रे तोर सन। बने बइठे रहू लइका हो। मैं लइका चोरइया हूँ। मोर बोरा ल देखत हो नहीं? लइका मन ला कम चोराथों, डोकरी मन ला जादा चोराथों। मैं महासमुंद जिला में डोकरी चोरइया उतरे हूँ। कहाँ डोकरी चोरा गे रे? काबर लइका मन भाग जाथे अउ डोकरी मन भागे नइ सके। अब देख रहा भाई, उमर के 55 के ओ पाला में चोराथों। मैं खटिया सुद्धा लेके जाथों सुते। रे! अच्छा, टुरा। हाँ जी, ते बचम का था, तोर सन नी खेलन, जा, हम जाथन, नहीं, जा। तब मैं लइका हूँ, तो मैं खेलहूँ तोर सन टुरा। हम तो जाथन जंगल जंगल लकड़ी गोंदे ला। ए बाबा, हाँ, हाँ। चल न मोर सन नाच न गा, अइसे गा। अइसे कर, ली ली लो ली लो रे, री री लो री लो, मउहा दारू ला कस के पी लो। मैं तोर सन काबर नाचहूँ टुरा? ते मोर सन नाचे नइ सकस गा? हाँ। ते नाचबे तोर पेट लुदुर लुदुर हालही। पागल नहीं। हाँ, ते बचम का था, तोर सन नी खेलन जी। हाँ। हम तो जाथन खारे खार केकरा खोजे ला, आगी दरिया में टूरी केकरा खोजे ला। रे! ओए! एती आ टुरा। कइसे? अब मोला हुदरे सब का ऑफिसर कहत रहे। मैं तहसील ऑफिस में बाबू। ए! सुंदर तहसील ऑफिस जाथों, सुंदर कोट टाई लगा रथे, कइसे बाबू होय? कइसे कथस टुरा? मैं तहसील ऑफिस में झिल्ली बिने ल जाथों। कइसे रे? ते नी जानत गा, उहाँ स्वच्छता अभियान के तहत ड्यूटी लगे हे। तोर। त उहाँ के साहब मन कथे, हाँ। ए दे कचरा ल बाहर दे बाबू, ओह। ए दे झिल्ली ल बिन दे बाबू। हाँ, हाँ। उपाय कथों मैं तहसील ऑफिस में बाबू। मैं अंते समझ गे रहेंव, नौकर लगाए बर बन जाही कहाथे। ए, बाबू। का हे बेटा? हाँ! मोला बेटा कथे टुरा। एती आ तो। अउ तोर का नाव हे रे? मोर खतरनाक नाव हे डोकरा। नाव घलो खतरनाक। ते सुनबे डर्रा जाबे। ओहो। मोर नाव हे रोंगो। अच्छा, रोंगो रे। अउ जे अंते तंते करिस तेला सीधा अरे! मैं भोंगी जाथों, मैं खतरा आदमी। त मैं का दिखथों रे तोला रे? ए रोंगो। का ए भोंगो? ए का मुड़ी म लीडिंग लीडिंग हालत रे। ए! इसको हेलो। Hello, hello, hello. हट डोकरा, ते अब्बड़ चमकाथस, तोर सन जात हन जी, हम नी खेलन जी, हम। ए रोंगो, ओए। मत जान टुरा, एती आ रे। कइसे? अउ ये का चिरहा चिरहा पहिन डारे हस रे? ए, एला चिरहा चिरहा मत बोलबे। ये रोंगो डारे अइसे। अरे वइसे नी कहों रे, न टूरी म दिखत हस, न टूरा म, काला पहिन डारे हस। मैं दूनों के सेंटर हरों, सेंटर। अतका दूरा शंकर भगवान हे, हाँ। अतका दूरा पार्वती हे, अच्छा। अर्धनारीश्वर के पाँव पर ले बेटा। अर्धनारीश्वर वाला ये टूरा तो हर सवाल के जवाब। अब वो हुदरे कस करथस ते में का करथस रे? एमे? हाँ। मैं मर्डर करथों, मर्डर। ओहो। कोन ला पूजना हे? अच्छा। अउ काकर पोटी ल दुहना हे? हाँ। तोला कबे त मैं तोला पूज दूँ। हाँ। सरपंच हो रे, गांव के सरपंच। महूँ ये क्षेत्र के विधायक हूँ। नहीं, त का काम करथस कथों रे? महूँ नौकर खोजत हों गा। अच्छा, अच्छा। ए बाबा, हाँ, हाँ। मैं तोला एक दिन के मैं 500 रुपया दूँ। मोला? तोला कुछ नहीं करना है। ऐसे गरम पानी में रुआ बस ल उखान के पोटी बस ल धो। ए! मैं तोला पोटी धोवइया दिखथों ना, पोटी। मत कमा जा, तोर काम ला लात मारथंव, दूसरा खोज लेबो जा। ओहो। हम ऐसे जावत। भारी दिमाग हे टुरा कर, ऐसे में नहीं बने। ए रोंगो, ओए। तोर दिमाग ला देखे बाबू, ते पसंद आ गे रे मोला रे। महूँ तोला पसंद कर डारेंव बाबा। हाँ। चल ने, कब बिहाव करबो गा? ए! वैसे नहीं कहा टुरा। कैसे? ते हमर घर नौकर लग जाते का, कहत रहे हम। कतक दिन ले अइसने ठेला घूमत रहूं, हाँ। लग जातेंव गा। हाँ। ए बाबा, हाँ। ते मोला लगाबे गा? हाँ, हाँ, का चाहिए बोलना? मैं लग गेंव बाबा, मोला कहीं मत देबे गा, हाँ। मोला दू टाइम खाना दे देबे बस। तीन टाइम दूँ। तीन टाइम देबे ना? हाँ, हाँ। ए मोला एक डब्बा धान अउ एक डब्बा पैसा दे देबे जी। ये टुरा ल तो सकल सूरत से लेड़गा होही कहत रहे। दिमाग से घलो लेड़गा हे, मंजन डब्बा कहत होही। मुरहा पठा खा के पड़े रही, दे दूँ। तोर थोथना म कहत हों। मैं मंजन डब्बा म नी कहत हों। मैं तो रेल के डब्बा म कहत हों। रा डोकरा, जे दिन में हिसाब करबे ते दिन में बताहूँ। तो फिक्स हे बाबा? सोच डारे ना रोंगो। ले चल बाबा, चल, चल। चल, अउ एक बात अउ हे रे। कैसे? अरे मोर खेत जो हे ना, नंदिया को पार पड़थे। मैं नहीं डराऊँ गा। अरे पूरा पानी आही त कैसे करबे टुरा? ऐसे चुपरुंग ले कूद देथों। अरे भीज तो जाबे रे, के घाव ड्रेस हूँ तोर पर रे। नहीं भीजे गा, ये कपड़ा ल ओकरे हिसाब से बना हे। अच्छा, एला? देख बाबा, हाँ। घुटवा भर रथे नहीं बाबा, हाँ, हाँ। त अतका टांगथों। ओह। जांग भर रथे त अतका टांगथों। अच्छा। मैं जान डरेंव तुमन बुटुर बुटुर काला देखा। का करत रे? मोर पुलिस आथे त मैं पूरा टांग। हैं? एमे भीजे हुए गेट नहीं रहे बाबा, मोर से लेडी कपड़ा पहिने कर जा। मोर फभित्ता करा दिही तइसे लागथे टुरा। रा ले रे, सरपंचिन कर जा, तब तोर मजा बताही हो। रे, मैं तुंहर घर में आ ले लो, मैं सबके खुला सुखाऊं रे। हो गे ना रोंगो? तब फिक्स हे बाबा। अउ एक बात बता रे, तोर दाई बाबू हेबे धुन नहीं हे रे? मोर दाई बाबू लगे? हाँ, हाँ। मैं भिंभोरा तले टुप ले गुंडुल फोसू ठन टुप ले फुट। हाँ? गुंडुल फुटू वाला। अरे तोर दाई बाबू के हरे? ननपन में बीत गे गा। अच्छा, अच्छा। दुनों झन बीती त मैं हों। अरे फालतू पूछ डारे रे ले। हाँ, हाँ। हाँ, दुनों झन मरी त मैं हों गा। हाँ? कैसे कथा टुरा? ते नहीं जानस गा? हाँ, हाँ। पहली मोर बाबा मर गे। अच्छा, अच्छा। अब मोला जनम दे दे मोर मम्मी गुजर गे। भारी कल्लई हे, ले चुपचाप रह, हमर घर जात हन। मम्मी। हाँ? मम्मी हो। हाँ? मैं तोर मम्मी हों टुरा। ते गाना नहीं जानत गा, ये वाला गाना जानथो गा? मम पिएंगे, हम तो मम पिएंगे, मंगरी करभाटी में मम पिएंगे। ए, दुच्छा लेड़गा हे, लइका दिमाग के काथे। ए, रोंगो, ओए। त ऐसे करथन, इहाँ ले हमर घर 3 किलोमीटर हे। 3 किलोमीटर? चल, ठीक हे? हाँ, हाँ, बाबा, चल, जाओ। हाँ, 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 चल, चल। देख, ऐसे करथे काका? कैसे? मोर बोरी ओरी ल धर, अब मैं चल ना, दुनों झन गाना गात जाथन गा। मोला तो नहीं आए रे। मोला आथे गा। अच्छा, तोला? ये देसा ना, ना, ना। ये हरे हमर घर रोंगो। बाबा लई। अरे गांव सरपंच ओ सरपंच। ए बाबा, हाँ? अतका बड़ घर में कोन सुतथे गा? अरे हमन सुतथन टुरा। ए बाबा, हाँ। महूँ ल ठंडा लागी तन महूँ ल दुनों के बीच में सुताहू ना बाबा। लेड़गा तोला सुताहूँ रे मैं हर। ले ले, मैं कोठा में सुतहूँ ले। ले चल घर तनी काम बुता में लग। मैं नहीं जाऊँ। फिर का हो? ए बाबा, तोला सब चीज बताए बर बताहूँ। अच्छा, अच्छा, अच्छा। फिर मोर तोला दू ठन नियम नहीं बताहूँ। मोर दू ठन नियम के पालन करे लागही, हाँ। तब जाके मैं अंदर में प्रवेश करूँ। अच्छा, अच्छा। मोर पहला नियम, हाँ, हाँ। मैं जन्मजात बाल ब्रह्मचारी हूँ। ते हरे। मोला औरत जात से सख्त नफरत हे। ओह। औरत जात मोर तीर में नहीं आना चाहिए। अच्छा, अच्छा। अउ मोर दूसरा नियम, हाँ। मैं बिना गोड़ धोए बिना मैं काकरो घर में प्रवेश नहीं करूँ। ले मानबो भाई, बात ला मानबो, मोर गोड़ ला धोए लागही। अच्छा, अच्छा। तब जाके अंदर में प्रवेश करूँ। हाँ, हाँ। ए बाबा, तुहर घर में कोई 18 साल के टूरी हे? फेर हाबे तो का होगे तोला रे? अउ मोर बर सेटिंग हो सकथे? ए रोंगो! जुबान संभाल के बात कर, काकर सामने बात करत हस? गोरधन दाऊ के सामने, समझ गए? अइसने नइ कहंव गा। हाँ। मने लोटा ल धर के पानी आ सकथे का? अरे पानी दे बर कथस रे। पानी ल का गा लेड़गा, तहूं मोर असन नइ समझस। तोर भाषा तो पुटांग टुरा, अइसे कर माटी में रह। अउ कहांचो मत जाबे, ठीक हे? जल्दी भेज, नहीं पल्ला भाग जाथों मैं। एक तो लटपट में नौकर पाए हे मन, कहाँ चल दिस कथों। मोंगरा, खुशबू इसी का, कहाँ बाड़ी तनी हो, आ ना वो नौकर ला डारे हो खोज के वो। गड़ गे बमरी के कांटा तरी पाँव मा। वही दे रे, वही दे रे, वही दे। गड़ गे बमरी के कांटा तरी पाँव मा। आना बइठ के गोठियाबो आमा छाँव मा। आना बइठ के गोठियाबो आमा छाँव मा। गड़ गे बमरी के कांटा तरी पाँव मा। वही दे रे, वही दे रे, वही दे। गड़ गे बमरी के कांटा तरी पाँव मा। आना बइठ के गोठियाबो आमा छाँव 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 मा। हाँ, हाँ। कब से कहाथों तोला घर द्वार ला बंधवा डारतेस कहिके, सुनथस मोर बात हे? काय भूत हे कि परेत हे कि मसान हे, मुहाटी में बइठे हे गा। एती आ तो। काय हो? अरे नौकर ला डारे पगली, नौकर। नौकर हरे? हाँ। त काम बुता म नइ लगा देतेस दई? अरे बाल ब्रह्मचारी हो, बाल ब्रह्मचारी, कइसे समझ देखे, काम बुता करे बर एक झन नौकर खोज के लाबे केहेंव त बाल ब्रह्मचारी धर के आए हे। एको दिन कहूँ दई, ऋषि मुनि के दर्शन करना कहिके, राजिम जाके नंगा बाबा घलो धर के आबे। ए, कइसे कथस वो? त कइसे कथस? अरे वइसे नइ कहत हों। त? बिना गोड़ धोए बिगर नइ आंव कथे ओ टुरा। त ओतका धुरिहा ले आस, तोला पानी वानी नइ दिखिस होही गा? हाँ? एको ठन तरिया में ढकेल दे रहते। अरे तोला नइ कहंव वो। त? दो दो झन लइका मन हे मोर। हाँ। एको झन ला पानी धरा के भेज, ओ टुरा गोड़ हाथ धोही तहान काम बुता म लगाहूं कथों रे। अई लइका मन ला कथस मोर बबलू डबलू। तो एक्स्ट्रा चलथे का समझाओ। इसी का? हाँ माँ। तोर पापा ह नौकर खोज के लाने हे का बेटी, अउ टुरा ह गोड़ धोए बर पानी मांगत हे। गोड़ धोए बर? तब मैं कइसे करूँ? जा ओ दे लोटा म पानी हवे, जा दे देबे, हाथ गोड़ ला धो। ओ माँ, कहीं भी काम बुता तो मुझे लगा था, खुशबू नइ कहस तें हा। त तेहा नइ जास? मैं नइ जांव। त तोर दाई के डौका ह जाही। अरे जाओ ना रे, जाना था तोर माँ का तो मुझ लगा। तो मुझ लगा ज्यादा पापा, नइ जांव तो। नहीं, बात तो माने करो रे। ये कइसे करथे? ये गाँव वाला मोला बचाओ। ते कइसे बोकरा सही करथस टुरा? हैं? ते कइसे बोकरा सही करथस? मैं बोकरा नइ हंव वो। त? तोर डोकरा हंव वो। चल हट। ए वो। का हे? ते मस्त दिखथस गड़ी। Thank you. तोर गाल सुंदर हे। हाँ? अउ तोर बाल सुंदर हे। ये। काय रे? ये तो भुसड़ी छेके वाला कपड़ा पहिने हे रे। चुप रह, आजकल के फैशन हरे जाने। ए वो। काय? तोला भुसड़ी मन नइ कोचकत होही ना वो। नइ कोचकी तहूँ पहिनबे। ते सही मस्त दिखथस गड़ी। हाँ। अरे तोला देख के मोर दिल काय कथे जानथस? काय कहिथे? कइसे लगथे, कइसे लगथे, कइसे लगथे मोला वो? कइसे लगथे, कइसे लगथे, कइसे लगथे मोला वो? ये ते रोगों के छुए बाबू, तोला कइसे लगथे? ये ते रोगों के छुए बाबू, तोला कइसे लगथे? झन छू ना मोला, झन छू ना मोला, झन छू ना तैं हा गा। झन छू ना मोला, झन छू ना मोला, झन छू ना तैं हा गा। ए देखइया के, ए बोलइया के, ये रोगों के छुए म रे, गुदगुदासी लगथे। ये रोगों के छुए म रे, गुदगुदासी लगथे। ये ते रोगों के छुए म वो, तोला कइसे लगथे? ये ते रोगों के छुए म वो, तोला कइसे लगथे? अरे! ये कइसे मोर ऊपर तू? तुमन ह काय खेलत हो दई करा, हैं? ये का हो गे टुरा ला? खेलत हो तुमन ह। हमन गच्चा खेलत हन। किधर? एती आ टुरा तैं। तोर बेटी मन मोला देख के अब्बड़ कुदाथे। ए! तोर सकल सूरत ला देख के इसने डर्रा गिस होही, एती आ तो। मैं तुंहर घर में रहूं त मोर बाल ब्रह्मचारी भट्ट हो जाही तइसे लागथे। अरे गोड़ ह धोवई धुन नहीं टुरा। तैं लइका लइका ल भेजथस गा। कैसे हो गए? ए बाबा, हाँ, हाँ। तुंहर घर में कोई पतिव्रता नारी हे? फेर का हावे रे? एकदम शुद्ध वाला। कैसे कहथस रे? जो पति का आज्ञा का पालन करती हो। अरे मोर बात नहीं माने टुरा। जो दूसर दूसर को लाइन नहीं मारती। ए! अगर नहीं कुछ भी मत बोल कर, समझ? वही ले ते डोकरा लइका लइका ल भेज। पहली नहीं कहते रे, ओकर पहली नहीं भेजता, झझक झझक के भाग जाते, मैं कैसे करूँ? कहाँ कहाँ लफड़ा में फंस गया कथों। मोंगरा, हाँ? काय हूँ? अतका दिन हो गए वो, सगा सोदर रही त कैसे पानी देना हे, तेला नहीं सिखोय लइका मन ला रे। तब भेजे तो रहो गा इसी का ला। अरे कहाँ वो डर्रा के आगे? गोड़ नहीं धोवा हे? हाँ, उते कतका किटिर काटर कर सकते हैं, ओला पानी देख देखाबे ओ टुरा ला। तैं ह मोला चैलेंज करथस? हाँ, हाँ। मैं ओकर गोड़ ला का, ओकर मुड़ी ल घलो धो के आहूँ। ले जा तो। ते आ ले ले डोकरी कतका किटिर किटिर करथे ना, तेला पूछहूँ राजा। काय दाई? मैं काली माता। अरे अमा पान के पतरी करेला पान के जो धोआ गे, धोआ गे। मतलब गोड़ धो डारे टुरा। सब ला धोबा। ओहो। या। ये। अरे तो तुमन का करत हव रे? लेड़गा सन खेला। कहाँ के लेड़गा बजे ले धर के ना नहीं बे? या हो टुरा का हो गे? का हो गे रे ला? हैं? रोंगो? मैं कहाँ हूँ? अरे हमर घर में ह टुरा गोड़ ह। मैं कौन हूँ? अरे रोंगो हरस रे। मोला सकलो रे। मोर गोड़ ल कोन धो दिस ग? अरे हमर घर बाई आइस हे। तोर बाई धो दिस? हाँ, हाँ, हाँ। अउ ये खड़े हे ते कोन हे ग? अरे इही मोर बाई हे टुरा, कैसे इही मोर बाई हे। पापा। ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे। आ! मोर बाई हे कहा? रहा तो, रहा तो, रहा तो। उल्लू का पट्ठा। अब मोर बारी में गिद्दी, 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 ए ले, ले। ओहो। कहूँ मार। ये दे, दे, मैं बाँच जाऊँ। ओहो। सरी डरवा डारत हे हमर परिवार मोर बाई कहत, अउ तोला कतका कहत मटमटी लेड़गा, लेड़गा, मत जा डिंगरी कहत, समझ नहीं आथे तोला। लेड़गा नहीं होय दाई, फेर मोला बने लागथे। तोला झुन्ना झुलाई पसंद हे। माहौल बने, पगली। कुतू ले लागिस भाई। अरे, इसिका अउ खुशबू तो तोर माँ ल तो समझाओ रे, चक चक ओला हिला रे। समझन पापा। ए वो, का ई गा? ए डोकरा तोला उछा डारथे वो। नी सके बेटा। नी सकत होही वो। कैसे गा? एकर तो पेटे छछेंक देथे। तैं कैसे जान डारथस रे टूरा? मैं जान डारथंव। चिदई अलकरहा गोठियाथस तैं। पेट लो नहीं तो। कहाँ चल दी? ए रोंगो, तोला शरम लिहाज नहीं हे रे, सरपंच हो, सरपंच हो कहत टूरा, पागल कर दे। मैं जान डारे बाबा, हाँ। तोला देख के वोट नहीं दे होही गा, हाँ? तोर बाई देख के तोला वोट दे होही। ए! मने तो कहाथे। हाँ, तेकर सिफारिश। मैं हा घरो घर जाके वोट मांगे त ये हा जीते हे। ते हा तो घर में पी के छक्का सुत रहस। ए डोकी दाई, तोला देखथों, बबा ल देखथों, हाँ। मार दे, ऐश्वर्या राय करिश्मा कपूर से एकदम झल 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 करत हे। ये दाई मोर अतका ब्यूटीफुल तो इंटरनेट में खोजे ल नहीं मिले दाई। अरे डिंगरी मटमट ही। आओ ललिता मेरी ये दाई। ले बनिस। अभी ललिता कहाथस, बाद में पपीता कहाबे ता। इसने इसने देखथों तहन मोर शक्ति कपूर जिंदा। फेर का पिक्चर देख डारे। अउ ते कैसे खसबुसहा टाइप के कादर खान असन दिखथस गा? कादर खान नहीं गा, परेश रावल असन दिखथे दे। अतका दिन ले ये इंसल्ट करत रहिसे, टूरा आगे पलौनी दे। तुमन लव मैरिज करे हो का माँ? नहीं हो दाई, भांवर पर आके पूरा समाज के सामने में बिहाव करे हन बेटा। कहाँ पेटलू ऊपर झपा गे वो? हमार मन। मैं जान डरे हंव, बने बने टूरी ल पेटलू पेटलू मिलथे। अरे, एती आ टूरा। हैं? चल काम बुता म लग जाते, ठीक है? ए बाबा, हाँ? तुंहर घर में के झन सदस्य हो गा? फेर बाँचे छे। बाबा जी से परिचय कराओ। ओहो। इंट्रोडक्शन कराओ। अच्छा, अच्छा। इंडक्शन कराओ। हाँ। आधार कार्ड लानो, हाँ। राशन कार्ड लानो, परिचय पत्र लानो, मोबाइल नंबर लानो, वंदन योजना में केवाईसी कराओ। सरकारी सर्वे करे बर आए बार। अइसे कर मोंगरा, हाँ? एकर जानत हस समझ में नहीं आए भाषा ह, तइसे कर, हाँ। बने कहा तइसे इस, अउ तोला उचा दिस ना। हाँ गा। लेड़गा मुँह हे, तेकर ले लइका मन ला भेज दे, नाम पता बताही, ओकर बाद टूरा ल काम बुता म रगेड़थंव। ले ठीक। मोर तो दिमाग खराब हो गे। ते हा एती आ ना किसबिन। काय करूं? ना, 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 फैशन डिजाइन करी। काय? तोर बाप पुरखा नी चला रहिस मोबाइल? त का होगे त चलात तो? खुश रह छस मोबाइल में ही। काय काय पूछही का, सर्वे करे बर आहे, जा बोल ले। नहीं तो बाँचे छे माँ। बाँचे छे। दाई, ले वो जावत हे वो। अब धुरिया ल गोठियाबे, अब ऐसा ऐसे करी कर मुंह में थूक के आ जाबे, जाओ। क्या प्रॉब्लम है आपको? What is this किसबिन? किसबिन किसे बोलते हैं रे? ओला मैं कइसे जानूं, काला बोलथे तेला? मुआ। किसबिन उसे बोलते हैं, जेला एको घांव किस नहीं मिला हो, उसे किसबिन बोलते हैं। आ तोला किसबिन दूं रे। काबर बुलाए हस ते हमला? तहूं ए घर के सदस्य हस या? हाँ, मैं घर की छोटी बेटी हरंव। ते काकर चिंता फिकर में एकदम रेगड़ी असन हो जात हस रे? वाह, छोटे तो छोटे शरीर हो। तोर दई ददा बने पोलियो ओलियो नी पियइस का रे? बने तो हाबो गा, कइसे रहूं मैं हा? पूरा कुपोषित हे, कुपोषित। काबर बुलाए हस तेला बतास नहीं? कइसे कनिहा के बेल्ट ह जांग में उतरत हे रे? घर के छोटे बेटी हस, लास्ट टाइम खून के कमी पड़ गे का रे? ए वो? हाँ। तहीं घर के सदस्य हस या? हाँ गा, मैं घर की छोटे बेटी हरंव। अउ ते का का बूता करथस जी? मैं कुछ काम बुता नहीं करों, काम बुता दीदी करथे, मैं पढ़ाई करत हूँ। पढ़ाई करथस? हाँ। अउ तोर का नाम हे जी? मोर नाम लगे? हाँ? मोर नाम हे खुशबू। बदबू? बछरू अछरू नहीं, खुशबू। अच्छा, कुचुरबू। वइसने घलोक नहीं गा, खुशबू महकथे नहीं, तइसना नाम से। ए महकथे तइसने वाला? हाँ। ला मोला सूंघन दे। कइसे बिसर बिसर महकथस रे? ते मछरी साग खाएस का टूरी? हाँ, खाओं। त बने तेल चुपर के नहीं आते टूरी? ओहो, भुला गेंव त कइसे करों? ए खुशबू। हाँ। ते का काम बुता करथस जी? मैं कुछ काम बुता नहीं करों, काम बुता दीदी करथे का? मैं पढ़ाई करत हूँ। पढ़ाई करथस? हाँ। कतका पढ़थस वो? मैं त अभी एमए करत हूँ। चुप रे। नाई चकलिंटी असन एमए करबे। मोला झूठ बोलथस रे। ओहो, पढ़ाई में का छोटे का बड़े, पढ़त पढ़त का देबो? हाँ भाई, आजकल के डेट में देखबे नहीं, लड़की मन अब्बड़ पढ़त हे। सरकार भी कहत हे, नारी पढ़ाओ, नारी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटी मन ला बचाओ कहत हे। का बेटा मन मर जान? हम ते का झन सरकार कति साय साय बाय बाय करत हे मन। ये बेटा मन ला बचाओ कहिके हमर मन म तो भट्ठी खोल दे हे। पियो थुथरा मारत रहो कहिके। सरकार भी कहत हे, नारी पढ़ाओ, नारी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ। आजकल लड़की मन ला देखबे नहीं, हाँ, अरे सरकार बड़े बड़े प्रोत्साहन करथे। आजकल के डेट में देखबे नहीं, कदे कलेक्टर बन गे, कदे विधायक बन गे, कदे सरपंच बन गे, कदे वकील बन गे। आज के डेट में देखबे नहीं, लड़की मन इतना आगे बढ़ गे, इतना आगे बढ़ गे, कई झन भागत ते मन वापस नहीं आत, इतना आगे बढ़ गे। त आजकल देखबे नहीं, टूरा मन ला बड़ प्रॉब्लम हो गे। काबर लड़की देखे जाबे नहीं भारी, काबर लड़की मन ह पढ़त हे 8वीं अउ 10वीं, अउ लड़की मन कदे एमए करत हे, कदे बीए करत हे, कदे फाइनल करत हे। टूरा मन तो गे 8वीं 10वीं पढ़ी तन कदे छेरी चराए ला, कदे पीएच में रेगड़ हो जात हे, कदे तभी आवास निकले, बने ढंग के कैंचल नहीं धरे ते मन आवास मिस्त्री बन गे। आजकल लड़की देखे जावे नहीं, वो पाका पाका चुंदी वाला डोकरा मन अब्बड़ सवाल पूछथे। अइसे खुशी में बैठा लेथे खुशबू। हाँ। अउ काय कथे डोकरा मन जानथस? कइसे? काय करथस बाबू? नहीं गोल्लर असन किंजरत रह। तहन कइसे कही? के झन भाई हो जी? अइसे कही। दू झन अन गा, दू झन। साले डोकरा एक झन ला पूछ के आ जाहूं का? तहन ओतके में लड़की मन भी सवाल पूछथे। मैं भी लड़का के साथ रंधनी खोली में गोठियाना चाहती हूँ। ले मरो रे लड़की ल दूध देव रे, नी चाहा नी देव, त हमर रेंगत हन दूसरा घर जाबो। तहन लड़की मन जावे तहन कइसे सवाल पूछे जानथस खुशबू? कइसे? ते पीथस कि नी पिए? नहीं, हमर गाँव मड़ई होथे ते दिन पी देथों। त लड़की मन ला अब्बड़ सवाल पूछे लड़की मन। लेकिन लड़की मन ला भी सवाल पूछना चाहिए ना। हाँ। तुमन टूरी देखे जाहू त मोला बलाहू ओनो वाले। मैं ओ टूरी मन ला सवाल पूछूं बइठार के। ते काकरो सन सेटिंग रहेस का? ते काकरो सन भाग गे रहे का? ते काकरो सन पकड़ा के मार खाए रहे का? तब जानहूं तोर टूरी कतका पढ़थे तेला। तेकर ले अइसे करो खुशबू, तुही मन टूरा खोजे जाव, हमन एक पौवा पी के घर में छेतका सुते रहो। तहन तुम्हर दाई देख हमन नहीं, तहन हमन ला कही, "चल रे, रात दिन के पिए में तुम्हर रेगड़ू जात हस रे, टूरी मन तोला देखे ला हे," कहिथे। अइसे ललर दथर उठबो, अउ गरम पानी में अपन धोथना ल धोबो, अउ कबो, "हमन ला राख लेव दई हो।" नी मिले त काय करबो? एक झन सियान काय कथे जानथस? कइसे? आजकल लड़की सोए सहज बात नहीं होय। हाँ। लड़की खोजे में चप्पल ह घँसागे कथे। ए चप्पल के बात कथा, हमर 3 साल होगे, तीनों मोटरसाइकिल के टायर ह घँसागे। तब लड़की नहीं मिलत। ऊपर के लड़का मन ला कथों, बने पढ़ो अब के डेट में। अब के डेट में जे लड़का मन नहीं पढ़ही नी, भगवान कसम कहाथों, ओला सेकंड हैंड मिलही बता। ए खुशबू। हाँ। ते इंग्लिश पढ़थस ना नी? हाँ, मैं पढ़थों ना। ग्रामर वामर सब आथे? सब कुछ आथे। ले त मोला इंग्लिश में बोल। बोल ना। I love you. इधर ही। ते मोर लइका ल काय सिखाथस टुरा? तोर बेटी मन I love you बोले नहीं जाने वो। काबर कही दई उसने? देख टोकी दई, काय? जेला हमन प्यार करथन ना, हाँ। ओला I love you बोल सकथन, हाँ। अपन मम्मी ल बोल सकथन, अच्छा। अपन पापा ल बोल सकथन। ओहो। लेकिन आजकल के लइका मन I love you गलत समझथे ना बाबा। आई उसने। मतलब दया मया वाला बात करत हो। हाँ। हमर घर कोई भी नौकर आथे ना, दया मया वाला बात जानदार दे करके। हमर परिवार इतना सुंदर है रोंगो। तुम्हर परिवार इतना सुंदर है। हाँ, हाँ। मस्त है गा तुम्हर परिवार है गा। देखबे त एकदम दिल गार्डन गार्डन हो जाथे। हाँ। एक नंबर है तुम्हर परिवार है। आहो। चारों झन के ना अइसे मिस्त्री मन के लेवल पाइप ला लानबे, काकरो लेवल ह नहीं मिले। नहीं टुरा, तैं घर बनाबे रा। इमन से जतर खतर तेन की गई। पागल। ये डोकरा ल देखथों। ए गए भुंडा मछरी, भुंडा। खाबे टुरा। अब ये दे का ए रे? मैं का आयो दई? ये तो पेटली मछली। हम नहीं हम दई। ले आ घुमाते हैं वो। एकरे में ज्यादा गार रथे तैसे। चुप हरामी। अब ये दे का ए रे? मैं जल परी हूँ गा। चुप रे, दे कटी, ए तेलापिया, तेलापिया। चुप रह। अब ये दे का ए रे? मैं हरों सोन मछरी, खाइबू गा? का? घुघुआ नहीं हो वो। मैं खोक्सी मछरी हूँ वो। तोर मोला पीला खुसरा तो तोर मोला ढोड़िया सांप मन खा दे। तुम्हाला का मान बुटरा काका बोलत रस? मैं का जानूँ का, मोर गाँव में घर नहीं, खेत में खाए नहीं, खाए बर खपरे नहीं, तुम्हारे कैसे कैसे मानना है, अपन हिसाब से सेटिंग हो जाओ भाई। तुम ला पेटलू बाबा कहो। सरपंच बाबा बोलते हैं। एला छोटी। चुप। दूसरा नहीं कहा। काय कहूँ? डोकरी देगी। ले चल, ठीक है। ले, ठीक है। और एक बात बता रे, काम में लगे पहले मोला, तोला गाड़ी चलाए ला आथे कि नहीं आथे? मोला गाड़ी चलानी नहीं आथे बाबा। मैं पहली ड्राइवर ना, ड्राइवर। अच्छा, अच्छा। चकिया चलात रहा। हाँ। नेशनल हाईवे 53। ये ताई। NH 53। हाँ। मुंबई से कोलकाता रोड। सही नहीं। ये का जानबे डोकरी? काला? ये कतका डीजल चोरावत रहा। हाँ। तो तोला चोरहा अच्छा मिलिस हे। मैं थोड़ा जानत रहे हो। अब एक दिन मोला चोरा भाग के दे मिस्टर। बने रहबे, ड्राइवर मन के कोई ठिकाना नहीं। नहीं। ए हो। ते गाड़ी चला जान ना धसा, हाँ, एकरे मोला ज्यादा जरूरत रहिस हे। हाँ। तो तोला रोज सुबह 10 बजे खुशबू कॉलेज छोड़ना है। ओकर दई कहाँ छोड़ना है? ते का काम बूता कर दे लो? मैं हाँ समूह पार्टी जुड़ी हूँ बेटा। अच्छा। हर मंगलवार के 100-100 रुपया जमा करवाथों मैं, हम मैडम बने। मैडम बने? तोला देख के मैं है ना, 1000 घलक जमा कर। का बोले? तो मोर कमाई तोर के जमा नहीं करूँगा। हाँ। वो बने कहाथे, एक झन सदस्य बढ़ जाही हो तो समूह। ठीक है? त ऐसे करो रोंगो, हाँ। मैं 3-4 महीना बर रायपुर जात हूँ, ठीक है? हाँ। तो तोला का करना है, खेत खार ला कैसे संभालना है, मैं नहीं रहूँ त गरुवा कैसे संभालना है और पंचायत ला कैसे संभालना है। अब मेरी ला बेटा टोकी डाल के चल। कैसे ना? तो तबियत खराब होई त अस्पताल में ले घूमा। हाँ। महासमुंद झाकला। कुछ भी बोला तुम भाई, ऐसे करो। ए, खुशबू इसी का कहाँ रे? हाँ, पापा। जल्दी आओ। सामान ले। ठीक है, पापा, पापा। दे पापा। हाँ, जल्दी आओ। ए दे पापा। देखो, कपड़ा लत्ता लागही बेटी हो तो बताई जा रहा, ठीक है, लाओ मैं। लेन फोन करके बताबो न पापा। अपन रद्दा म आबे, कहूँ अपन रद्दा म जाबे, अपन रद्दा म आबे। अतका सुंदर बाई छोड़ के जात हे, काकरो लटर पटर में मत रह। मोला समझाते का? अरे, कहाँ घर के सियाना त नहीं समझाऊंगा। एकर मतलब नहीं समझत हस तैं, हैं? कैसे? बड़े जान गाड़ी, अउ बड़े जान सड़क, देख के आबे जाबे, कहाँ के आबे का? हाँ, अउ कहीं झपा जाबो त हमन दूनों बहिनी रानी नहीं हो जाओ। ए, हम बहिनी मन के सो। नहीं त कपड़ा लत्ता लाही बताई दारो कहा थो। लइका मन ला प्यार से पूछो। मर्दा लोग तो ढेर यार हो। तोर बर ले देहूं रानी लाली लुगरा, बर मंगलू बेटा, नाक बर बाली, कान बर चुप। सुन ना बेटा, जाथे बाहर घूमे बर जाथे ना, नोनी मन बर अपन बर आनी बानी के लात होथे, मोर बर कुछ मंगा देना तो। ए बाबा, रायपुर के बड़े वाले मॉल में जाबे। अच्छा। अउ दू ठन डोकी ने मोर बर स्पोर्ट वाला दू ठन चड्डा लेके ला।